ललितपुर उद्योग वाणिज्य संघया 77 कःगु स्थापना दिवसया झ्वलय् शनिबाः साइकल र्‍याली लिसे हिदान ज्याझ्वः जूगु दु। एकदमै भाग्यमानी। भाग्यमानी। जिमि बी ध्यान बी चाहे, चाहे मज्यू। आः वयाच्वंगु 57 औं स्थापना दिवस, ललितपुर उद्योग वाणिज्य संघया 57 औं स्थापना दिवस मनय् यायेगु झ्वलय् झीसं चाहिँ थन blood donation, thyroid test, sugar test, इगु चाहिँ कार्यक्रम त सर्वसाधारणतय्त चाहिँ जिमिसं तयागु जुल। थ्व 57 औं जन्मदिन मनय् यायेगु उपलक्ष्यय् चाहिँ झीसं चाहिँ सामाजिक ज्या यायेगु झ्वलय् चाहिँ थ्व ज्या चाहिँ न्ह्याकेगु जुल। अले न्हाचः सुथय् 7 बजे साइकल र्‍याली नं चाहिँ कार्यक्रम जुयाच्वंगु दु। पलख लिपा थन चाहिँ मनूतय् साइकल र्‍याली भाग कयाः चाहिँ पासापिं 57 औं स्थापना दिवस चाहिँ मनय् यायेगु झ्वलय् चाहिँ थन न्ह्याः चाहिँ। धन्यवाद। हिरीगु चिज चाहिँ महादान हे खः। यलय् चाहिँ सालाखला न्हि 550 पोइन्ट हि माःगु अवस्था चाहिँ ब्लड ब्याङ्कया अवस्था चाहिँ छु धाःगु दु धाःसा चाहिँ हि चाहिँ मगानाच्वंगु दु। सम्पूर्ण झी हि दान बीपिं महानुभावपिन्त चाहिँ जिमिसं चाहिँ थौं मंगलय् चाहिँ हि दान बीगु कार्यक्रम यानाच्वनागु दु। फुपिन्सं, बी ज्यूपिन्सं चाहिँ हि दान बियाः चाहिँ महादान, मानव सेवा यायेत इनाप नं यानाच्वना। वही झ्वलय् चाहिँ झीसं चाहिँ स्थापना दिवसया उपलक्ष्यय्, प्रत्येक वर्ष स्थापना दिवसया उपलक्ष्यय् चाहिँ थ्व ब्लड डोनेसन, स्वास्थ्य शिविर कार्यक्रम चाहिँ याना वयाः चाहिँ झी सर्वसाधारणतय्त चाहिँ मानव सेवाया लागि नं जिमिसं चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनागु जुल। साइकल र्‍याली जुइ न्ह्यः मंगलय् जूगु ज्याझ्वलय् ललितपुर उद्योग वाणिज्य संघया अध्यक्ष विश्वराज वज्राचार्यं ज्याझ्वःया बारे जानकारी बियादीगु खः। सक्रिय सहभागी र हेल्थ is wealth र आजको यो स्थापना दिवस मनाउन तपाईंहरूको सहभागिताले ललितपुर उद्योग वाणिज्य संघ लगायत ललितपुर उद्योग वाणिज्य संघ आबद्ध सम्पूर्ण व्यापारी वर्गहरू हर्षित भएको छ। तपाईंहरूको आजको यस सानो साइकल यात्रा शुभ रहोस् र तपाईंहरूको साथमा हामी छँदैछौँ। सबैले ताली बजाइदिनु होला। थ्यंमथ्यं 21 किलोमिटरया साइकल यात्रा यलया मंगलबजारं सुरु जूगु खःसा साइकल यात्रा माहापाः, पाटन अस्पताल, लगनखेल, नखिपु, धोलाहिति, खुमलतार, हात्तीवन, थैबः, सानागाउँ, इमाडोल, ग्वार्क जुयाः मंगलबजारय् थ्यंकाः क्वचाःगु खः। साइकल घुँडे आउनु है साथी। साइकल मखु। आकाशे, गाडी रोकिन्छ।